सैनी, के करबो करे? किमे ना। तो इस पाणी ने क्यों खराब करण लाग रही है? 1 घंटा हो लिया मन्ने देखे टूटी चालू पड़ी। फिर ये हाथ भी ना धोऊं? एक एक घंटा में हाथ धोवे है। के हो रहा है? बिना फालतू की बात ना करा करो मेरे साथ। तन्ने लागे न्यू है, बिल आवे ना पाणी का, वो तन्ने कोनी भरणा पड़े, हमने भरणा पड़े। जो काम की बात करण आए थे ना, वा करो, ये फालतू की बात छोड़ो। आजा, बैठ के बात। क्यों? मन्ने बातें ना करनी। तो इसा के कर दिया मन्ने? तन्ने अच्छी ढाल बेरा है, मैं तन्ने पसंद कोन्या करती। अर जिन हालात में ब्याह होया है, अच्छी ढाल जाणे है। बार बार मैं कुहाण पे मजबूर ना कर। मैं तेरे ती हंसाण की इतनी कोशिश कर ली, लेकिन तेरे को फर्क ही कोनी पड़े। क्यों हंसाण की कोशिश कर रहा है? मन्ने हंसणा होगा, मैं आपे हंस लूंगी। जो हो लिया वो हो लिया, गेल माटी गेरे ने। क्यों गेरे माटी? जिंदगी मेरी बर्बाद हुई है, तेरे किमे फर्क ना पड़ता होगा, पर मैं भुल्ली ना हूँ। तो एक बात बता दूं मैं तन्ने, इस घर में ये काम अच्छे कोनी लागे कि उस कन राज कन जाई जाई रहे बार बार। क्यों बात करा करे उसते? के, फेर बोलिए। क्यों बात करा करे राज ते बार बार? तेरा भाई कोनी, घर में कोनी, जेठ कोन्या, कुण सा नाता? तो कुण सा नाता तोड़ना है? मैं बात करण भी कोनी हटता, लेकिन बात एक दायरा में करी जाया करे। जेठ लागे वो तेरा, लोग कोनी। सुण ली तेरी, इब तू मेरी सुण। जे लोग बण जाता ना, तो बात ए न्यारी थी, पर ईब जेठ का नाता तो बात करूं, ज्यादा नहीं। देख सैनी, हाथ ने तो नीचे कर ले, न्यू अच्छा कोनी लागे। माँ बाबू देखेंगे, के सोचेंगे, रोज के रोज घर में दंगा ठीक कोनी। तो मैं तो किमे कहंदी ही कोन्या, मैं न्यू कहूँ अपणा काम ते काम रखो। मैं अपणी जिंदगी जीण लाग रही हूँ, मन्ने मेरे हिसाब ते जी लेण दो, इंटरफेयर करण की जरूरत ना है। मैं तेरी जिंदगी में अड़चन कोनी डालूं, लेकिन तन्ने समझाऊं। अर भागवान, एक बात और, थोड़ा पहनावा पर और ध्यान दे ले। माँ बाबू मन्ने टोकी जा बार बार। उनका तो काम है टोकण का, जब यो रिश्ता होया जब कोनी बोले, बोलण के टाइम पर तो उनकी जबान चुप हो जा है, अर ना बोलणा हो उड़े टांग अड़ावेंगे। इन कपड़्यां में के खराबी है? जब ब्याह गए जब कोनी दिखी, अब बहू मॉडर्न है। इस चीज ने तू बार बार क्यों कहा? मैं समझ कोनी। तू कुहावे है, क्यों कहा बार बार मैं कपड़्यां की बाबत? न्यूए पहरूंगी। तू चाहे पहरे या साड़ी आड़े, मेरे तो कोनी लपेटी जा 5-5 मीटर के कपड़े। तू गाम में आ रही है, शहर में कोनी आ रही, ठीक से? फिर शहर में कोठी बनवा ले, सै तेरी औकात? बन जाएगी कदे, भगवान चाहेगा तो। हाँ, तो ताने की मारे है। बस तो उस दिन ही सूट पहरूंगी शहर में जाके। मेरा दिमाग उल्टी खोपड़ी का है, उल्टा ही चलेगा। तो ये बात तो तेरे बाप ने भी देखनी चाहिए, गाम में भेजे। ओ, बाप तक जाण की जरूरत ना है, नहीं जाणा है ना मन्ने। ठीक से तो, तन्ने तो ये बात करनी। अरे एक बात और, थोड़ी मेरे आगे नीचे आवाज में बात कर लिया कर। ये सुणे है ना, जिद मन्ने उल्टे सुणाण लाग जाए, के लुगाई यार इधर बस में कोनी है। और कोई बात कोनी। इसका इलाज मेरे धोरे कोन्या, तेरे धोरे ही है। मैं आगे अगर तू करना चाहो तो अपनी जबान ने बंद रखा कर, और खास करके मेरे ते बोलण की कम ही कोशिश करया कर, आपे तेरी बेइज्जती ना होवेगी। ठीक से, तो देख, मैं तेरे आराम ते बता रहा कि भीतर चीजें ते मारे, लेकिन बाहर ना खुरका नहीं होना चाहिए। बेटे, यो के सांग से? के हो गया बाबू? यो कोई पहनावा है तेरा? मन्ने तो कोई कमी ना लागती। भाई बेटे, तन्ने कमी ना लागे, मन्ने तो सारी कमी लागे से। कोई न्यू बता, हमको अच्छी चीज है के इसमें? क्यों बाबू? थारा बेटा कोनी पहरता? बेटा, छोरा अर तेरे में कोई फर्क कोनी मानना तू? ना बाबू, मैं तो ना मानती। मान्या बेटा कि छोरा छोरी एक समान से, पर तू या गाम की छोरी कोनी, बहू से, सिर पर चुन्नी रख्या करी सी। बाबू, मेरे तो ना राखी जा, अर जे घणी शर्म आवे है तो शहर में रहण लाग जाओ। थमने सारा बेरा था पहले तै ही, अर गलती किसने कर रखी है, इस चीज का भी बेरा है। तो बेटा, कहीं का भी हो तो हो, कहीं का ना हो, कि सारा देश शहर में जाके बस जाएगी। हाँ, तो मैं ये एक कपड़े पहरूंगी, मन्ने ना कहो। रोज की रोज लड़ाई घर में अच्छी कोनी होंदी। मैं कहण लाग रही हूँ, वो थम मान ल्यो, अर जे थारे समझ में ना आवे तो थम टाल कर दो, पर मन्ने ना कहा करो। ठीक से भाई, छोरा आ जाए, उससे बात कर लिया बेटा एक बार। हाँ, बेशक सी कर लियो। एक जना तो झुकना पड़ेगा, चाहे तू झुक जा बेटा। तो छोरा तो किमी कहंदा ही कोनी, थारे दिक्कत हो रही है, बेरा ना क्यां तै, वा छोटनी भी तो पहरे है, उससे कह लियो। ठीक से कर भाई बेटा, तू भी अपनी मर्जी कर। जीजी, किस सोच में पड़ रहे हो? मैं सोच में नू पड़ रही हूँ, अपनी गैल के होण लाग रहा है यो? होण लाग रहा है जीजी, जो होना था वो तो हो चुका। तो इसका समाधान भी तो होगा। समाधान किस चीज का करोगे? किन तै पूछ के करोगे या फिर किसके साथ करोगे? गलत अपने साथ होया है तो आप ही करांगे ना समाधान। और जिनके ब्याह रखे हैं, जिनकी खातर करण लाग रहे हैं, उननै तो फर्क ही कोनी पड़ै नै। मन्नै बेरा है, उनकै फर्क बहुत ज्यादा पड़ै है, पर उननै समझौता कर लिया हालात के साथ, पर वे अपना साथ ना दे रहे, इस चीज तै दिक्कत हो रही है मेरै। जीजी, उनकै शुरू में हुई थी दिक्कत, या बात समझो। इब वे ढल चुके इस माहौल में, वे थमनै एक्सेप्ट कर चुके, अर जिन्नै थम पसंद करो हो, वे मन्ना कर चुके। अब अपणे पास समाधान है ही के, कौन मानेगा अपणी बात? तो खुशी, न्यू चीज एक्सेप्ट कोनी करी जाया करै। बहुत मुश्किल हो जाए है एक लुगाई खातर अपना पति कोई और मानना और अपनी आंख्यां आगै सारी जिंदगी उस इंसान नै देखणा जिसतै आप ही प्यार करां। जीजी, मैं समझूं थारा दुख नै, जिस दुख तै थम गुजर रही हो, यो ही दुख मेरे भीतर भी है। पर फील किसको हो है? सिर्फ थारा और मेरा है। उनकै तो कोई फर्क ही ना पड़ रहा। अब फायदा तो बस इसे चीज में है कि थम हंस के बस अब आगै जिंदगी गुजार लो। बोलना बहुत आसान है खुशी, करना उतना ही मुश्किल है। के बात होगी, उम्र में आप बड़े हो और मैं छोटी हूँ, और रिश्ता में मैं बड़ी और आप छोटे हो। फिर तो मेरा फर्ज बणै है काम करण का। तू आराम कर ले, मैं आप पे कर लूंगी। अकेले क्यों करोगे? क्यों ना हम साथ मिलकर कर ल्यां? ठीक सै, कर लिया ना बाहर का? हाँ, बस यहाँ का तो निपट गया, बाहर का है। आ जा।